जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। हम अंकित तिवारी रिपोर्ट में आप लोग के बता दी कि पवन सिंह के नया लोकगीत के शूटिंग फैन से शुरू हो गई। जी हाँ भाई लोग, पवन सिंह के तीसरका लोकगीत के शूटिंग शुरू हो गई बा, जहाँ के तस्वीर आप लोग स्क्रीन पर देख रहे बन जा। आप लोग के बता दी कि पवन सिंह के तीसरका लोकगीत में आप लोग पवन सिंह के साथ प्रियंशु सिंह के अभिनेत्री के रूप में फिट गर्ल के रूप में देखम जा। जी हाँ भाई लोग, पवन सिंह और प्रियंशु सिंह के जोड़ी में एगो नया गाना आ रहा बा आप लोग के बीच। जी हाँ भाई लोग, अभी ई गाना के पूरा डिटेल नहीं के बतावल गई कि ई गाना के लिखले बा, ई गाना के वीडियो डायरेक्टर के हुई। बस पवन सिंह और प्रियंशु सिंह के ई फोटो जन के सोशल मीडिया पर वायरल हो रहा बा, जना में पवन सिंह नया अवतार में दिख रहा बारे और साथ में प्रियंशु सिंह भी एक सुंदर लाग रहा बारी, खूबसूरत लाग रहा बारी। एगो जौन की विवाहिक जोड़ा लाग रहा बा पवन सिंह और प्रियंशु सिंह के। अभी गाना अइला के बाद मालूम पड़ी कि आखिर ई वीडियो कैसन होके वाला बाटे। ऐसा देखला पर तो बहुत ही शानदार वीडियो लाग रहा बा। तो आप लोग के पवन सिंह और प्रियंशु सिंह के जोड़ी वाला फोटो कैसा लागल कमेंट में जरूर बताई जा। और आप लोगों में से कितना लोग ई गाना के बेसब्री से इंतजार कर रहा बा कमेंट में बताई जा। ई वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा। जय भोजपुरी।